माँ। हाँ भाई। ले ली राम के नाम? ले लिए भाई। चाय चुय पी ली के ना? बनाई थी भाई, जिसी बनाओ तन्ने बेरा सै। माँ, वो थोड़े रुपया की जरूरत थी, रजनी की तबीयत खराब हो रही है, दवाई दुआ के ल्याणी है उसते। दवाई दुआ के ल्याणी है? उसके के हो गया? तड़के तर तर करती हांडण लाग रही थी, बिना शाल, बिना जर्सी। माँ, सारी रात होगी उसने उल्टी करती ने, और बुखार उतरा था उसके, और सवेरे उठते ही फिर लागी काम का, वा माने कोनी। भाई, माननी तो उसने किसे की सै ना, वा तो ओड्डे भरती हांडे है, अक काम तै पेंडा छूट जाएगा, आच्छी खातरदारी होगी। तो न्यू बता, तड़के दिन लिकड़न तै पहले इसी तर तर क्यों हांडे थी वा, बिना शाल स्वाटर, बिना जुतियां? जब आसंग नहीं थी तो बता दे, दुश्मन ना सूं मैं उसकी, ठीक सै? मैं भी माँ लागू हूँ, पर मन्ने कौन बताओ है? बता, सिफारिश लगाण ने तू भेज्या है? कोई बात ना माँ, जो होना था हो गया। वो अपना दर्द ना भीतर भीतर घोट ले है, किसे तै बतावे कोनी वो। अबे रपिये तो सै ना मेरे पे, खाळ आले के दे दिए, राशन आले के दे दिए, सिलेंडर भरवा लिया, बिजली का बिल भरवा दिया, पाणी का बिल दवा दिया, ये मैं कित तै ल्याऊं रपिये? देख ले माँ, किमे थोड़े बहुत तो पड़े होंगे। भाई सै ना जब, अर जे उल्टे मांगणे होया करो तो क्यों शान टेक्या करो तनखा दे के, अपने आप बरत लिया करो भाई, मन्ने जरूरत ना सै इसी। एक तो भड़क लेऊं थारी। ठीक सै। माँ। हाँ बेटा। के करो हो? किमे ना, राम के नाम लेऊं थी। माँ, राम तै आच्छा तो मेरा नाम लिया कर, तेरा सारा दिन बढ़िया जाओगा। ए बेटा, तेरी खातर तो राम के नाम लेऊं सूं, और मन्ने के करणा सै? माँ, तू इतने काम करे, मेरा एक छोटा सा काम और कर दे। बता, के करणा है? मन्ने तू 5 एक हजार रुपये दे दे, मेरा जन्मदिन आण लाग रहा है। हाँ, जन्मदिन तो तेरा आवै सै। तो सारे यार बास मेरे पार्टी मांगे है। अच्छा। हाँ। ले, ये 7000 रुपये हैं। अब पार्टी कर लिए और सुथरे लत्ते ले आइए अपने। माँ, तू कितनी अच्छी है, एक बार कहण पे मेरे सारे काम हो जाए हैं। इसी माँ सबने मिलनी चाहिए। बस बस, घणे मस्के मत मारे, और तेरे बाबू ने मत बताइए अक मन्ने तेरे तै रपिये दिए थे। ना माँ, मन्ने क्यां ने बताणी है, मेरी तो बस तू न्यूए मौज करांदी रहिए। अरे एक और बात, वो फोन में फोटो फोटो मत लाइए। ना माँ, कती भी कोना ल्याऊं। तन्ने किमे खाया? ना, मैं तो बाहर जाऊंगा नी, यार बासां गेल खा लूंगा। ना ना, नू खाली पेट नहीं जाया करे, डट जा, मैं तेरे ताईं दूध ले आऊं रसोई में ताता करके। ठीक सै तो माँ। इस बुहारी के ओड्डे लागे रहिए, घर में रसोई का तो किमे काम होंदा ए कोन्या। वो चूल्हा तेरे बुड़के भरे सै के? माँ, कैसी बात करे है, सारे घर का काम करूँ हूँ अर फेर भी तम मेरे ताने मारो हो, कदे तो डट जाया करो। हाँ, देखे ने, मोहल्ले में एक तू ए कमेरी बहू सै, साबत मोहल्ले में तेरे जिक्रे चाले दिन रात। फलाणे की बहू तो बहुत काम करे, फलाणे की बहू तो न्यू कमावे सै। शर्म आवे सै किमे? दोफारा होण नै हो रहा है, टूक कोन खाया किसे ने घर में, ठा के बुहारी उरे लाग जागी। दोफारा पाछे कर ले यो काम तो। तो माँ, सब्जी बणा आई थी, आटा गूंद आई थी, इब जाकर। हाँ, इब रोटी मैं पो ल्यूं, तू नू कहणा चाह ने? माँ, मैं तो किमे कोनी कहंदी, काम तो यो भी जरूरी है अर वो भी। ना ना, घर का चूल्हा चौका जरूरी थोड़ी लागे, तन्ने तो बाहर का काम, दिखणी चाहिए लुगाइयां ने गली में अक हाँ, इनकी बहू तो काम करे है। तड़के आले घेर में, बेचारी साबत दिन गोबर गेल गोबर हो, माटी गेल माटी हो। क्यों 24 घंटे इस बहू के गैल लागी रहे, काम करती तने सुहांदी कोने? ना करे जित रे दिक्कत, अर करे जित रे दिक्कत, के चाहो तू? कर तो ले, दिक्कत ए कोनी होवे, करती ए तो कोन्या। जा बेटा, तू घर ने जा। अर मन्ने तेरे ते 100 बार समझा रखी है, सासू बहू के बीच में मत आया कर, माणसां के काम घर ते बाहर के हों हैं। मैं नू कहूँ, अपनी इज्जत करवा ले, समझी? गाल में माणस खड़े देखण लाग रहे थे, के कहेंगे वे, अक इनके घर जूते बाजे जा सारी हाण। फिर तेरे पल्ले कोनी पड़े ये बात ना, तन्ने तो या बहू तेरी आँखां में रड़के सै, समझ ले, बुढ़ापा आ रहा सै, तड़के टूटे भी गए। जब देखा हूँ मैं बूढ़ी हूँ, मेरे टूटा उससे पहले ही ना घर का लखण आ जा, ठीक? मैं सारी उम्र ना करूँ। लखण तेरे की ढाल ना आया करे, जिस ढाल तू देणा चाहो सै, समझ गी? अरे या भी इंसान सै, या भी बाळक सै, जी तो इसका भी होगा। अर जै इसे ने प्यार ते समझा ले तो आपे न मान जाए। फिर ना, तन्ने तो सासू वाला डठोरा दिखाणा ना, अक मैं सासू सूं। ये तेरी चौधर में तो घर की इसी तिसी हो रही है। जे कोई इसी छोरी लेके आता घर में, जिसकी माँ होती, लखण देती, तो आज मन्ने ये दिन देखणे थे? काका ताऊआं ने के तो सिखाया इससे, और के सीख्या है? मैं नहीं सिखाऊंगी और कौन सिखाओगा? तो लखण देण का फर्क होया करे, खाऊ पाड़ू ना रहणा चाहिए आदमी ने सारी हाण। फिर तेरी तो आदत सै ना या, इस आदत ने कौन सुधारे? इब तै सुधरी हो तो यो आगे सुधरेगी तेरी। तन्ने तो मैं कद्दे ना सुहाई, ठीक सै, 30 साल हो लिए। एक बात बताऊं तन्नै, ओटे में रह्या सूं, जो और किसे का हुआ, तेरे लीले गट्टे कर दे मार मार के। हाँ, कर दे। हाँ, कदे चार आंगली ना करी सै, जिद्दे तन्नै बात आ रही सै। या भी कसर पूरी कर ले जब बुढ़ापे में। मर ले आगे नै जा, किमे काम करवा ले, ई फैशन नै छोड़ दे बे। मैं तो नहाई धोई भी ना सुहाती तन्नै। मैं न्यू कहूँ आगे नै हो ले, ना ठा के फावड़ा मारूंगा गुद्दी में। कित कड़िया रख पैंट। ए ससुराली, सबेरे पहले माथा खराब कर दे सै। चल लगा इब। आगे नै डिग ले। कित गए तेरे सारे घर के? के बेरा कड़ै मर गए। अरे कड़ै गए, जे दिखते भी हो तो। माँ। राम राम जीजी, राम राम जी। आई राम राम आली चाल के। बेरा कोन्या था तन्नै रिश्तेदार आ रहे घर नै? वो रसोई में मन्नै तवा चढ़ा रखा था। तवे पे तन्नै हल्दी की गांठ सेकणी रह रही है। अरे मेरा तो पीहर है, पर थोड़ी बहुत बटेऊ की तो शर्म करती, यो तो जमा ई सै अड़ै का। पर तेरे तै कहने का कोई फायदा नहीं। माँ कड़ै जा रही है? माँ तो बाहर नै जा रही है। कितना ठंडा पाणी लेके आई है, तेरी माथा माँ की फूट रही है। ठंडा मौसम कोनी दिखदा, इस पाणी नै जनिवाया करके लियाओ तो। और बेहुद्दी है के, ठा के गिलास हाथ में ले आई, प्लेट कोनी अपणे घर में? गरम पाणी भी ला दूंगी करके, और प्लेट की, मैं जल्दी जल्दी में आई हूँ आपकी आवाज सुन के। दिव्या, तू पागल हो रही है के? क्यां तै बगाए हो गिलास? नू तो देख ले, तेरे तै बड्डी है या। हाँ, तो बड्डी है तो के करेगी? इसनै सिखाऊंगी जद सीखेगी, हाँ, नहीं या कदर करनी कोनी सीखे। यो तो शुक्र थम मेरी गैल आए हो, और जो मेरे पाछे तै आओ तो और। ठीक सै, थम क्यों लड़न लाग रहे हो? थमनै गरम पाणी चाहिए ना जीजी, मैं लाऊं हूँ करके। तू रहण दे, मैं काम की कोनी, ल्याओगी गरम पाणी। जीजी राम राम, के बात होगी? राम राम, किमे ना होया। बेरा ना किस घड़ी में देख के आए थे इस बन्नो नै। अरे नू ही बुलाई थी मैं फोन करके। बात के होगी, नू तो बता दो आप। तन्नै बेरा था मैं आऊंगी, फिर तू पाया क्यों ना मन्नै घर नै? जीजी, काम लाग रहा था भीतर मैं भी। ले, हम अपणा पर्सनल काम छोड़ के आए हैं, इननै अपणा काम दिखे है। तो किमे काम होगा अगला नै, उनके सर पर चढ़ रही तू। ओहो, इब आपणी भी इनकी मेर आवे है। रहने दो ना साहब, आप क्यां तै गरम होने लाग रहे हो, इसका तो सुभाव ही इसा है। अरे छोड़ इन बातां नै, नू बता माँ कड़ै जा रही है? माँ तो बाजार में जा रही है सामान लेने, वो काल। ठीक है, बेरा हमनै काल कित जाणा अर कित नी। ठीक सै, इब एक काम कर, चा बना ला। अर बढ़िया बना ले, ये दूध गेर के कद काली पीली माथा मारे। और पाणी गरम ल्या दिए ना तो फेर बोलेगी या। प्या दे उसनै पाणी तो। और बताओ जी, घर में सब ठीक ठाक? और तो सब ठीक सै। नू बता, टूम टाम लियाया कि नहीं? कदे ऐन टाइम पे फिर नू कह, बेबे मैं तो भूल गया। जीजी, इन चीजां का मन्नै के बेरा, माँ बाबू ल्याणी है। मेरे तै तो कोई पूछा ही कोनी कि किमे लेणा है कि ना लेणा। तन्नै क्यों बेरा पाटेगा इस घर में के चाल रहा अर के नहीं? वो लुगाई का पल्ला छोड़े तो बेरा पाटे, वो चंबो चाली का आगे पीछे होया रहेगा सारा दिन। तू कदे तो रुक जाया कर, सारा दिन लागी रहे चैं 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 करण। और बताओ साहब, किसी चाल रही है तैयारी? चाल रही है जी, बस ठीक ठाक। इतना टाइम ला दिया। अरे लिकड़ आओ ना। यो किसका बाजै सै? उन्ने का बाजै सै बार बार। यो तो और किसे का है भाई। हेलो, हाँ जी, के बात करण लाग रहे हो? अच्छा, चल कोई बात कोनी जी, आण दो। ठीक। भर ली गोद, भरवा दी मेरे सुसरा नै। ए, जल्दी कर ल्यो नै, उरे दोफारा कर दिया। माँ, मैं तो तैयार होगी, थारा जमाई भी आ लिया, वो बींदणी तैयार कोनी हुई सै। भगवान। हमेशा लेट रहोगी। चलो माँ, चली भाग आगे। तेरा बाबू आंदे छो में होगा, उनका तैयार नहीं हुए। जल्दी करो तेरे बाबू। कित्ते जाण की जरूरत कोन्या, करवा दिया तेरे छोरे नै काला मुंह। जित्ते मेरा नंदलाल, मेरा नंदलाल, राजी सै बे। के बात होगी बाबू? किमे होया भी होगा? होया भी होगा। सरपंच का फोन आया था, रिंगटीन ले गया, किसनै ले गया सै? भर ले गोद इब, किसकी भरेगी? सै कित माँ वो? चाल पड़े सारे, छोरे का बेरा भी सै, सै कित अर कितना है वो। आप भी किसे की बात के ऊपर भरोसा करे, घर में कलेश करण लाग रहे हो। शुभ काम खातर जाओ, शुभ शुभ बोलो। उनका के भरोसा, ऊं कहता हो, किसी और बालक का नाम लेता हो। कर तो दिया शुभ काम है, बिना ए फेरे किसे की छोरी लेकर आ रहा, और इसके बाद के करेगा? कोई इसा पागल कोन्या किसे की छोरी। आगे भाई, के करके ले आया तू यो? हैं? शर्म आवै सै? हम तो जाण लाग रे, ले तेरी गोद भर के आवांगे, छोरी देख राखी। तो बाबू, या भी तो छोरी होगी, फर्क इतना है, वा थारी पसंद की थी या मेरी पसंद की है। अरे बेशरम है, गलती कर रहा है, जुबान भी लड़ाण लाग रहा है। के जवाब दूंगा मैं आगल्यां तै, अक मेरा छोरा कर लिया है ब्याह? तो बाबू, इबे ब्याह तो कोनी होया था ना, जब ब्याह हो जाए कल नै फिर बजा ल्यूं, फिर के करो रे? ये देख ले, यो है तेरे नंदलाल, इसके विचार देख ले। इन्नै नू कोन्या के माँ बाप की इज्जत सै। तो बाबू, इसने गलत भी के कर दिया? कोई तो इस घर में है जो अपनी जिंदगी का डिसीजन खुद ले सके। उसकी पसंद सै, बढ़िया है, जिंदगी बढ़िया कटेगी। जीजी, कहणा के चाहो हो तम? इस घर में और किसी की मर्जी कोनी चालदी? तू चुप ना होवे, बाबू सही कहण लाग रहा है। एक तो उसने गलत काम करया अर तू उसका साथ और देण लाग रही है। ना ना, या मन्नै समझाओ, यो इन्नै तो बहुत अच्छा काम करके ले आया सै ना यो। कोई ना बाबू, तन्नै मैं इस घर में सुहा कोनी रहा नै, तो मैं इसनै लेके चल्या जाऊंगा। हाँ, चल्या जा, कित्ते मर मेरी ओड़ तै। क्यों चला जा? यो के किसी घर का बेटा कोनी, इसका हक कोनी? किस सारा कुणबा नू शर्म ना आई, अक बहू नै लेके घर नै आया है, कोई धोक पूछ रहा, कोई राजी होणा रै, देखो को छाती पर सांप लोट। हाँ, बड़ा अच्छा काम करके आया है, यो लड़ाई जीत के आया है ना। कान चाहे नू पकड़ ले अर नू पकड़ ले, आणा तो हाथ में सै। बहू थमने भी ल्याणी थी, बहू यो लियाया, के फर्क रह गया? पकड़वाऊं हाथ, बहुत अच्छे लखण दे सै। अक थमने भी करणा था, यो आप लियाया। माँ, हर बारी माँ की ममता में ना पिघलो थम, घर की इज्जत का सवाल है अपणे यो। तू तो चुपे रह, जब हम दोनों बात करण लाग रहे हैं, बीच में बोलना जरूरी तेरा? क्यों, यो इंसान कोन्या, इस घर का सदस्य कोन्या? सही बात कह दी तो आंख में आंगली लागी। करे सै बात ये। ठीक सै बाबू, अब वो चाहे गलती में लगा ले और किम्मे भी, ब्याह कर लिया है ना वो, क्यां खातर राड़ बढ़ाणी? हाँ, क्यां खातर राड़ बढ़ाणी? बाहर नै के मुंह लेके लिकड़ूंगा? सै कोई जवाब कोई सबै? जवाब के देणा है, दुनियादारी तो कहण की है। और आजकल ये कांड तो हर तीसरे घर में होवे है। हाँ, बहुत अच्छी सोच ले रहे हो, जो और करेंगे वो हम करेंगे। अरे डूब के मर जाओ किते। तो इब तू के चाहवै श्याणा? मैं नू चाहूँ इन्नै जित्ते ले उठे छोड़ कै। कोनी जावे, या उरे रहेगी। और जिसनै जी दुख पांदा हो ना इस बात तै, वो जा सके, यो दही बड़का राह पड़्या। मर ल्यो तो, नाश करवा के मानेगी ढूंढ का। जा तू भीतर नै। आजा भाभी। के बात, जाओ कोनी के आज? कित जाऊंगा? छुट्टी कर ली? मुंह क्यां तै लटका रख्या है? घर में इतनी बात होगी, मुंह भी ना लटकाऊं? समझूं हूँ मैं वा बात, लेकिन आप कर भी के सके हैं? कर तो किमे नहीं सकते, पर इसने सोचनी तो चाहिए थी। घर की इज्जत है, माँ बाप के बारे में ना सोची इसने कती। ए, माँ तो राजी है, बाबू का ही है, क्योंकि बाहर तो बाबू नै निकलना बड़ना है। माँ तो राजी होगी, माँ का लाडला छोरा नहीं था। इब छोड़ो ना, थम क्यों अपना दिमाग खराब करो, जो हो गया सो हो गया। रजनी, नू बता, मेरे में कोई बुराई है के, जो माँ मेरे ते इतनी नफरत करे है? ना ना, आप में कोई बुराई कोनी, बस माँ की सोच ही छोटी होंदी जा रही है। तो इसमें मेरा क्या कसूर है? माँ मेरे गेल इतना भेदभाव करे है, मैं भी तो उनका ही खून हूँ। थम मेरी बात सुनो, बड्डे हैं वे अपने तै, अगर तमने किमे कह भी देवे तो दिल पर ना लिया करो। अर तमने बेरा है, माँ का शुरू ते ही मोह अपने छोटे बेटे में रहा, तो तो मन्ने बुरा लागे, मन्ने भी दुख होवे है इस चीज का। भाई, थम घणे परेशान मत हो, तेरे बाबू का सुभाव का थमने बेरा ए सै, थोड़ी हाण में आपे शांत हो जाएगा। ना माँ, शांत तो कोनी हो बाबू, इस बात का तो मन्ने बेरा है, और बेरा तन्ने भी है, अड़ियल सै। पर किम्मे हो भाई, भाभी घणी सोहणी है। और पसंद भी तो किसकी है? आज तक कोई माड़ी चीज ल्याया हूँ मैं? यो तो सारी जिंदगी का फैसला था मेरा। हाँ भाई, वो तो है, पर चिंता ना करे, बड़ाई तो मेरी भी है। कोई आओगी ना तो नू ही कहोगी, "दिव्या, तेरी भाभी एक नंबर की है।" ठीक है, ठीक है। माँ, मेरी बेइज्जती घणी कर ली बाबू ने इसके आगे। जै मेरे ते इब की बार किमे कही है, तो मैं घर छोड़ के चल्या जाऊंगा। क्यों भाई, क्यों छोड़ के चले जाएगा घर? ये मिनट मिनट में घर छोड़ने की धमकी मत दिया कर मन्ने। आगी समझ में? रैपटा मारूंगी मुंह के ऊपर। क्यों चला जाएगा? यो घर तेरा कोनी के? और माँ, जाओगा तो जाण दे, इसमें के है? और वो घर बेशक इनका है, कद लग सुनेगा अगला यो? क्यों कहण दूंगी? पर तू भी चली जी भाई की गैल। जिसने जाणा हो ना, दही बरगा राह पड़्या है। ना मैं जाऊँ, ना मेरा बेटा जा, ना मेरी नई बहू जा। अच्छा ठीक सै, तू भी एक काम करिए, बाजार में चली जाइए, मेरी भाभी खातर नए नए सूट ले आइए। अब की मुंह दिखाई वाली भी आओगी, अपनी रस्म तो आपां सारी करांगे। भाई सूट साट पहर तो ले ना बहू। हाँ पहर लिए माँ, सारे काम कर लिए न्यू तो। ठीक सै तो फिर हम क्या करांगे, तू ये दुआ लेइए। ना माँ, गैल चालिए। प्रिया, ए प्रिया, प्रिया ए। कौन? के बात? थम अपने रिश्तेदारां ने भी कोनी पिछाणते के कौन? रिश्तेदार? हाँ, तो कदे मुलाकात कोनी हुई तो रिश्तेदार किसे? फिर मुलाकात ना हो तो माणस ने पिछाणे ही नहीं। तो हो भी गए कोई? तू मेरी छोरी ने बुला, बाद में बताऊंगी मैं कौन हूँ और कौन नहीं। कौन बेटी? किसकी बेटी? उरे म्हारे के करण आवै थी? मने इसा ढंग लागे किसे गलत घर में बड़ गए थम। मैं तो गलत घर में कोनी बड़ी, पर मन्ने थम माणस ठीक कोन लागदे। इब बता दूं मैं कौन हूँ और कौन नहीं। प्रिया ए, ए प्रिया। उरे कोई हो जिद्दे तो आओगी। मम्मी आ गई के? बेटी, ठीक सै के? हाँ, ठीक हूँ। अरे सुणै है के? उरे नै आ। देखण के लाग रही सै, जमा शर्म तार के धर राखी। और किमे बाकी रह रहा हो तो वो भी करवा ले इबे तो। बाड़ी थी बड़ी भीतर, काढूं था उस दिन, अच्छा कलेश कटे था। किसने काढ्या था? तैं एक बार हाथ तो लगा के दिखा। जबान बंद, मैं बात करण लाग रहा हूँ ना, तेरा बीच में बोलण का क्या मतलब सै? तो मन्ने के कह दिया? मैं के कह दिया? मेरी माँ तै किमे कहण की जरूरत नहीं है। प्रिया बेटा। कोन्या मानै, जो दिन तू मेरी मान ल्या ना, तो आज मन्ने यो दिन नहीं देखणा पड़ा। मम्मी चल ना, इनका तो रोज का काम। हाँ, बड़े अच्छे लक्षण सैं, देख दिया पहरावा। बाहर नै और ले जा, गली में हंडा ले इसने। देखो ऊपर नीचे नै। रोऊं था ना, नाश होगा घर का। पहले तो आप आई, उसकी माँ आगी, तड़कै भाई आओगा, बाप आओगा, और किमे कुणबा बच रहा होगा, वो आओगा। भूल जा इबे अक यो तेरा घर सै। जित्ते मानी कोन्या कहूं था, ठा के थोबड़े नै चाल पड़ी इबे। आजा माँ, बैठ। राम राम। कौन है यार? ए, चाय बना के ला। किस तरह बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ मैं। चाय बना ला। इस घर की बहू हूँ मैं, नौकर कोनी। अपणा आप जार बणा ला। बहू? अरे वो भी तू? ठीक सै। के ठीक है? इसने इसकी औकात दिखा नै। हासण तै काम ना चाले। ये किस तरीके से काबू आवेंगे, मन्ने बेरा है। चल, चाय बना के ल्या। क्यों? क्यों के? ए, आवाज नीचे। अपने घर में खड़ी हूँ, किसी और के नहीं, ठीक है? और तमीज तमने होनी चाहिए। नू देख अपनी बेटी तै किसे संस्कार दे रखे हैं तमने। ओ, थेबड़ी में भी जान आ गई के? जितना कहा है, उतना कर। मेरे पे और काम भी बहुत है, यो ही कोनी कि थारे आगे पीछे डोले जाऊं मैं। हाँ, तो काम में तो पता ही है, हमने नू तो कोनी कही ना, तू आराम कर ले। अरे जीभ ने कम चलाया कर जितना हो सके, ना तो काट के बाहर फेंक दूंगी। बस करो जी, हमारे घर का मामला है, वो अपना देख लेंगे हम। तेरे तै किसने कही है बोलण की? बेटा रहण दे तू, ठीक सै, बीच में मत ना बोल हमारे। बेटा, तेरे जो संस्कार थे ना, मन्ने तो अच्छे कोन लागे, क्योंकि मन्ने तो तेरे तै और कुछ सिखा रखा था। ये जो इसे इसे बीच में आके कूदे है ना मेंढक, ये मन्ने पसंद कोनी। बस मौसी, मेरे तै जो मर्जी कह ले, लेकिन इस तै कहण की जरूरत कोनी। इस गंदी जबान तने मेरे तै मौसी कहण की कोई जरूरत ना सै। तने अपनी औकात देखी सै, तू के है अर के नहीं है। ए तेरे तै तो बढ़िया नौकर भी रहवे सै। आप जो कोई भी हो जी, हमने इस तै कोई लेणा देणा कोनी, पर म्हारे तै इज्जत तै बात करो कम तै कम। इज्जत भी इनने चाहिए है, जिनकी कोई इज्जत ए कोन्या। जाके काम कर ले, समझ में आई बात? चल स्याणी। हाँ, जा ले जा अपनी ने, और जल्दी तै चाय बना के लेइए। हाय छोरी, तू अड़ै दांदरे पाड़न लाग रही सै। के कही थी मन्नै तेरे तै, जिस घर में तेरा ब्याह होया ना, उन्नै आंगलियां पर राखिए, पर तू, तेरी तो कोई इज्जत कोनी इस घर में। माँ, मैं तो शुरुआत है, आगे आगे देखती जा। तू हासण के लाग रही सै? मन्नै तो इसा लागे सै, जो ये ईब झाड़ू पोछा करण लाग रही है ना, थोड़े दिन बाद ये झाड़ू तेरे हाथ में दिखेगी। माँ, तू टेंशन ना लेवे, इन्नै तो मैं ईब दिखाऊंगी कि प्रिया के चीज है। हाँ बेटा, मन्नै तेरे पे पूरी उम्मीद सै, अक तू मेरे विश्वास पे खरी उतरेगी। बैठ जा। सारे टोह आया, उरे के करे अकेली खड़ी? मन्नै ना रहना इस घर में। अरे, इतना गुस्सा में, के बात होगी? गुस्सा भी नहीं आओगा के? तेरे उस दो कौड़ी की भाभी ने और भाई ने मेरी माँ की बेइज्जती करी है। यार, तू पागल पुगल हो रही के? मेरे भाई भाभी ने घर आदमी की इज्जत करनी आवे है। अच्छा? हाँ। तो ठीक है फिर, वो भाई भाभी गेल रह लिए, या चाली और तलाक के पेपर तेरे घर पहुंच जाएंगे। अच्छा सुन तो यार, गलती होगी मेरे तै, मन्नै माफ कर दे, आगे तै मैं कदे भी इसा काम नहीं करूंगा। ठीक है फिर, मन्नै अलग होना है, और अलग नहीं हो सकता तो किते बाहर चाल, बाहर रहवेंगे। आपां ने किते जाने की जरूरत कोन्या, मैं माँ तै बात कर लूंगा, माँ उनने अपना आप अलग कर देगी। ठीक है फिर, तेरे पे 2 दिन की मोहलत है, या तो उनने अलग करवा दिए या मन्नै भूल जाइए। सुन गई? तो फैसला ही तेरे हाथ में है, ठीक है? अच्छा सुन तो प्रिया। उसने बोलण का लखन नहीं, पहरण का लखन नहीं, नू नहीं बेरा बाबू के आगे किस तरह बोल्या करे, किस तरह नहीं। जब भाई तमने इतनी तकलीफ है ना, तो अपने न्यारे हो जाओ। क्यां तै न्यारे हो जावां भाई, म्हारा भी तो घर सै यो। वाह बेटा वाह, मान के। और न्यारा कित कर दूं भाई? यो एक ढूंढ पड़या सै अपने, इसमें चाहे न्यारे रह लो, चाहे साथे रह लो, कित ताड़ूंगा मैं इसने? ताड़न की के बात सै इसमें? इसमें तो यो रहेगा। और मन्ने नू सुनी है, थारा खेत में भी पड़्या है घर, उसमें रह ल्यो। चौधरण, तेरा बोलण का किमे हक कोन्या, या हमारे घर की बात सै, हम आप सुलट लेंगे। तेरा इतना है सै ना, तू अपने छोरी कै आ रही सै, आराम तै बैठ के टूक खा। मन्ने छोरी दे के छोरा ले राख्या सै, और अपने बेटे की मेर किसने कोनी आवे? मैं तो दांव बोल लूंगी अपने घर में। देख लिया, ये सारा तेरा नाश करया होड़ सै, आज दूसरे आकर मेरे घर में बोलण लाग रही। तो जब थम गलती बात बोलोगे तो दूसरे तो बोलेंगे, मौका थमने दिया इनते। हाँ, गलत बात भी हम करां सां। बाबू, क्यों तुम छो में आओ हो? कोई बात नहीं, अगर ये हमारी गेल नहीं रहना चाहते तो हम बाड़े में चले जांगे। बाड़े में कुकर रह ल्योगे, उठे एक कमरा सै, किधर रह ल्योगे? यो घर तमने बना रखा है, गलत ले आए थे। जाके तो मैं भी राजी कोनी बाबू, पर ये चाहवे हमने भेजना, मैं भी चाहूँ म्हारा घर बंध्या रहे एक ढाल। बालकां के समझ में आ गई, पर थारे समझ में कोनी आई। जब ये जाण ने राजी हैं तो थारे के दिक्कत सै? और जे इतनी ही दिक्कत सै तो इनकी गैल थम भी बाड़े में चले जाओ। वाह, अरे तू माँ सै, हैं? एक ने कोली में भरण लाग री, दूसरे ने दुत्कारण लाग री। और डाकण भी ना करे कोई इसा। और तने सोच के राखी, अब मेरे ते भी आज नू कह, मेरे घर ते मैं भी चल्या जा घेर में। और तू ब्याही मेरे आ रही सै, उनके कोनी आ रही। उस माँ ने भी देख ले, वा भी सै, अपनी छोरी खातर कितनी मरण लाग रही। तू ना तू अपना धणी की हो पाई, ना अपना छोरे की है। ब्याही आई थी, मोल कोनी आई थी, ठीक है। और एक उम्र के बाद में लुगाई ने आदमी का नहीं, अपने बालकां का मोह होया करे। बालकां का मोह, ठीक है, बालकां का मोह होया करे। फिर नू ना होया करे कि एक ने सिर पर बैठा ले, दूसरे ने जूतियां में। मन्ने ना बेरा इन बातां का, मन्ने जो कहनी थी वा कह दी, इब जुकर तन्ने ठीक लागे न्यू कर लिए। अच्छा, जो तन्ने कहनी थी वा कह दी, ठीक है। आज औलाद के मुंह में तू इतनी नीचे गिर गई, अक अपने धणी तै न्यारी होण लागी। बहुत खूब, मैं तो काट लूंगा मेरी जिंदगी, फिर रोवेगी एक दिन डोलियां में टक्कर मार के। याद राखिए मेरी बात। प्रिया, ए प्रिया बेटी। बेटी, एक कटोरी तो चा बना दे, और वो बाम दे दे, पैरां के लगा लूंगी। पैर चा? किसी चाह? डेयरी खोल रखी अड़ै। बेटी, मैं घेर का सारा काम करके आई हूँ, इब चाह पाणी तो मांगूंगी आके। मेरे बस की कोना, किमे पीणा खाणा है, वा रसोई पड़ी, बणा अर खा, अड़ै काम करण ना आ री मैं। ठीक सै बेटी, आपे बणा ल्यूं। अर सुणो, वे बर्तन और पड़े हैं रसोई में, वे और कर लियो। फिर तबीयत खराब है तो माँ, जरूर थी तन्नै चाय बनाणी? कह दे कोई इसी नै बणा के दे दे। अच्छा, सही है भाई, घर के दो टूक हो गए और बेटी नै बेरा भी नहीं। के बात होगी? तो अच्छी बात थोड़ी ना है माया, मेरे तै तो बता दो रे। बडली का तो नाम ही ना ले, बडली तो सै ए कामचोर। छोटी वाली। आए माँ, तू टेंशन ना ले, तू फोन काट, मैं शाम ताईं आऊँ हूँ। हाँ, बूझूं, कहूंगी तेरा जमाई भी मेरे धोरै बैठा है। ठीक सै। के बात होगी, किमे बता तो। अर माँ ठीक है के? कोनी, किमे भी ठीक कोनी, ना तो माँ ठीक और ना घर के हालात। इब बताओ भी जी, के बात होगी? न्यारे हो गए वे दोनों जणे। हैं? हाँ, और छोटी वाली तै उम्मीद थी, ले लव मैरिज करके आई है, माँ बाबू की सेवा करेगी। बाबू तो कड़ै है, माँ का ही तो टूक सै उधर है, कोनी ख्याल रखती वा, मुँह आई सुणावै है। पहले भी कह्या करता ना मैं, वा ठीक कोनी ना, पर तन्नै तो बडली बुरी दिखै थी, इब देख लिए। थमनै बडली अच्छी लागै, उसी के खंदा दो थमनै। सही भाई सही, बहुत बढ़िया बोली। थोड़ा बोलण का लखण ले ले। मानूं मैं तेरै टेंशन हो रही है, लेकिन यो उल्टा ना बोल्या कर, न्यू भी देख ले, मैं तेरा एक कसम हूँ। जद कहूँ हूँ, मेरा होके भी मेरी तकलीफ कोनी समझता। तो मैं नाट्या थोड़ी हूँ, चाल एक काम कर, आपां इबे चाल पड़ां। मेरी माँ सच में परेशान हो रही है। तो चाल तो जाके देख लेंगे, माँ नै उरे ले आवांगे ना तो। हाँ, आड़ै ले आइए, यो ही ऑप्शन है। क्यों, उसके दोनों के बेटे रहे, बहू रही। तो तन्नै देख लिया ना, छोटला नै तो हटा दिए, अर बडला सेवा करया करता, उनकी मानी ना किसे नै। मैं बताऊं, अपना दिमाग कम चलाया कर। बेटी के घर नवा बाप कोनी आया करै। मेरा दिमाग चाल, तो चाल। आड़ै लाण की बात भी ना करती उड़ै। तो चाल तो, आजा। चाल तो। और तो तू क्यों इतनी चिंता कर रहा है? इस टाइम में आके थोड़ी बहुत गड़बड़ हो जा सै, हर जगह नहीं गड़बड़ हो रही है। तो भाई ले जाके बहन दिखा ले इसनै। कित दिखाया हुआ? रपिये रुपये भी कोनी, किमें दिखा के ल्याऊं तो इसनै। और आपां दोनों कितना संभाल लेंगे? कोई लुगाई तो होनी चाहिए गेले जो संभाल ले इसनै। तो भाई के बताऊं, ले पैसे धेले आली तो क्यों चिंता करे तू? ठा ल्याऊंगा किसे पे, दे देंगे उसके पाछे। बाबू, फेर उलाहण आले होंगे, रोज घर के आगे खड़े रहोगे कि भाई रपिये दे म्हारे, रपिये दे। भाई, वहाँ होंगे, वहाँ भी देखी जाएगी। यो काम जरूरी है, दिखानी भी तो जरूरी है। ना दिखावां, तड़के लोग नू कह देंगे, अक दोनों बापू बेटा थे, कोई इसनै संभाली कोनी, दिखाई भी कोनी। और एक काम कर ले भाई, और तू भाण धोरै फोन कर ले, वा आ जाएगी, पूछ ले उससे। बाबू, बुला तो लूंगा उसनै, वा कितने दिन पार बसा देगी? और उसकी इसकी तो पहले ना बनती। भाई, मानूं तेरी बात, फिर वा नू कहा करै, बुरे बखत में अपने काम आया करै। उससे जी बताओगा ना कि या कंडीशन सै, तो वा आ जाएगी, कर देगी, जितने दिन डटेगी उतने दिन डट जाएगी। और ना भाई, बातचीत करनी चाहिए अपन। ठीक सै बाबू, इतना कहो तो कर दूंगा फोन, और फोन के, जाके ले आऊंगा उसनै। हाँ, देख लिए, और इतना चिंता मत ना करिए कि मैं सूं भाई, और तन्नै पैसे लेके दे दूंगा, आज एक बार दिखा लीजिए इसनै अस्पताल में। बाकी बाबू, मैं तो इन रुपये वाली बात तै सहमत तो हूँ नहीं, अच्छा तो लागे नहीं मन्नै, मैं कर लूंगा किते तो, कोई भी दिक्कत कोनी। और तू पाछे दे देंगे, के आंट लागे सै? अड़ी भीड़ में के फिर आदमी नै के करना पड़ जाए, के ना। तू के सोचे है कि ये बड़े लोग सैं, इनके के लेण देण कोना होंदा? लिया दिया बिना किसे का काम कोन चाले। और तू भड़क मन्या, तेरा बाप बैठ्या है इब। ठीक सै? ठीक सै बाबू, हाँ। हाँ, जा। जा आऊँ फिर। जा। देख कितनी चिंता कर लिया। चलो भाई, जिस पर कटनी है उस पर कटेगी। रजनी। हाँ? तेरे तै कितनी बारी नाट ली काम खातर ल्या, पर तू माने है? तो काम तो करना ही पड़ेगा। इब और कौन है? ये डांगर भूखे खड़े रह, देखे कोन जा। तो तन्नै बेरा तेरी बीमारी का, फिर भी करती रह तू। किते ना मरती मैं, बीमार दुनिया होवै है, मैं कौन सा न्यारी होई हूँ। बाबू नू कहता दिव्या धोरै फोन कर ले, उसने लिया जाकर। क्यों, के बात होगी? और उसकी के जरूरत पड़गी? तेरी तबीयत खराब थी, मैं सोचा उसने बुला ल्यां, वो काम कुम करवा देगी घर का। मैं ठीक हूँ, मेरा कुछ कोनी हो रहा। अर जीजी पहले ही नहीं उरै आकर राजी है, के फायदा कलेश होगा घर में। तो बावली, इस हालत में काम करती अच्छी ना लागदी तू, और हम बाप बेटा रहे, उस तरह भी ना संभाल सकते इस चीज ने तो। थम एक बात बताओ, कितना काम सै? तीन बंदे हम गिनती के, इनकी भी रोटी कोनी बनेगी के मेरे पे? मैं अपना आप कर लूंगी आराम आराम तै, थम टेंशन ना लेओ। और बाबू तै भी कह दो, इतनी टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। जब बाबू ने कह दी एक बार लियाओ तो लिया आऊं, डट जाएगी एक दो दिन, चली जाएगी फिर बता। देख लो फिर, जिस तरह तुमने ठीक लगा उस तरह कर लो। ले चल रहने दे इसने, मैं टेक आऊंगा। रोटी राटी नहीं खानी के तुमने? काम पे तो इब तो आए हो, अर इब इसमें लग जाओ। कोई ना, खा लूंगा आराम तै। ये जल्दी जल्दी हाथ चला ले नै, ये दूध जल जाएगा, जद काम पूरा होगा के तेरा? इसके तो टूट रहे सै कती। थोड़ा सा टाइम तो लगेगा, पहले करण लाग रही हूँ, लेकिन। यो तेरा टाइम कदे पूरा होगा, कोना होवे। ना बेटी, इसका टाइम पूरा कोनी होवे, म्हारा ही हो जाएगा। मैं नू कहूं तो जलती हुई लाकड़ी लगा दे हाथां पे, फिर जल्दी जल्दी चलेंगे। पर तू तो बात सुनती है कोनी मेरी। ईब कर दूं मैं बस। ईब कर दी हूँ तो कर ले ने। इसने खाण ने चाहिए गचड़ गचड़, 2.5 सेर पक्का दे दो इसने खाण ने। करण तो लाग रही हूँ मैं, बस 10-20 गाजर और रहगी। हाँ, ये 10-20 गाजर 10 साल में हो जाएगी, हम तो बैठे रहांगे अड़े। माँ, मैं नू कहूँ थी, आप क्यों दुखी हो रहे हो? बाजार में तो मंगा लेते। और खामखा में दुखी हो रही सै। मन्ने तो कही थी रहण दे, प्रिया कर लेगी सारा काम, पर ना, ठीक सै। थमने बनाना कोनी आंदा। ना, इसने तो बेरा ए है, गाजर पाक अर ये चीज तो मैं अपने हाथ तै बनाऊं, बाजार में मिले तो है बहन जी, फिर उसमें वो स्वाद थोड़ी ना हो। कोई ना माँ, अपना हाथ तै बना ले। और भाभी ठीक सै? हाँ, हाँ दीदी, मैं तो ठीक हूँ। और आप ठीक हो? बढ़िया रहना चाहिए भाभी। लो, थम बैठो, मैं चाय बना के ल्याऊं थारा खातर। ना मौसी, रहण दे, तू क्यों बना के ले आओगी चाय? ना, मैं बना लूंगी, तुम बैठो। ना माँ, भाभी जा चाय बना ले। आजा। ले। आजा माँ, घबराओ क्यों? के बात होगी? तबीयत तो ठीक है ना? इंगा हो जाओ, बैठ जाओ जी। आज मौसी बना लेंगे इसने तो बाद में। ना, ना, मैं कस दूं, माने कोन थी ये तो। आए माँ, तू तो न्यू कहती बहू किमे काम ना करे। ना, सारा काम आवे बहू ने। फिर? सारा किमे वा ए तो करे है। माँ, किमे दिक्कत हो ना तो इबे बता दियो म्हारे तै। ना, ना भाई। पर तेरी तबीयत अब किसी है, ठीक सै के? चौधरण की तबीयत तो ठीक सै बेटा, पर परहेज कोन्या करती, टाइम पे दवाई गोली ना लेती, दिखदी कोनी कितनी कमजोर हो रही सै। ठीक कहो मौसी, कमजोर तो होगी माँ। अरे माँ, तू परहेज की तो घणी पक्की थी, फिर इब क्यों ना करती? के बात, बहू घणा स्वाद खाणा बनावे के? ए बस किमे न किमे खाण का बनाए जाया, फिर टूट जाए परहेज। पेट भी अपना है, जीभ ने चटोरी ना बना घणा। बस है के सारी उम्र परहेजे करते रहूंगी। चल दिव्या, तू बैठ माँ के धोरै, मैं लोकेश तै मिल आऊं एक बार। ठीक सै जी।